राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अभी दोपहर के बज गे हे 1 संगवारी हो, और मोर बेटा ल थोड़ा सा हॉस्पिटल ले गे रहे हूँ करके सुबह से मैं ब्लॉग ल स्टार्ट नहीं कर पाया। और अभी मैं बनात हूँ खाना, तो दिखात हूँ आप मन ला कौन सी सब्जी बनात हूँ आज मैं हा। संगवारी हो, एती मैं बनात हूँ चेंच भाजी। चेंच भाजी बनात संगवारी हो, एती मोर भात बनत हे और दाल ला बघारहूँ। मैं बनाए रहूँ संगवारी हो, तो थोड़ा से दाल बचे हे, तो ओला बघारहूँ। और मोर बेटा ल थोड़ा से हॉस्पिटल लेके गे रहूँ मैं हा। सब नॉर्मल हे बोलिस हे, गर्मी के वजह से हे करके बोलत रहिस हे। तो अभी ओला थोड़ा से केला के प्यूरी खिला दे हूँ मोर बेटा ला। और मैं अभी बनात हूँ खाना, तो मिलथों संगवारी हो आप मन ला थोड़ा देर के बाद। बने रहो वीडियो में, और मोर चैनल में नया आए हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर देना। ते संगवारी हो, दाल ला भी बघार दे हूँ, अब अच्छा से डबका दे हूँ। गर्मी दिन हे, बहुत जल्दी खराब हो जाथे करके। ते संगवारी हो, अभी शाम के बज के हवे 5:30, और मोर बेटा ला भी रेडी कर दे हूँ संगवारी हो। मोर बर्तन बर्तन सब काम बुता हो गए हवे। एदे मोर बेटू। अरे वाह, राधे राधे, राधे राधे कानी। खेलत संगवारी हो मोर बेटा ला, अभी थोड़ा से ठीक लगिस हावे, तो केला वेला कुछ कुछ थोड़ा बहुत खिलाए हूँ। क्या हुआ, हिचको आ रहा है क्या? संगवारी हो, अभी देखथों खाना पीना का बनाहूँ, तो अभी फ्री हो हूँ मैं हा। आज हॉस्पिटल गे रहे हूँ तो बहुत टाइम हो गे, और मोर बाल बिक्कट झड़त संगवारी हो, का लगाऊँ कमेंट करके बताना। बाबू अब हुकारू उकारू देथे ना करके बहुत बाल झड़त हे मोर, एकदम हद से ज्यादा। नहीं तो सबसे घना मोर बाल रहिस हे वहाँ मइके में। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आप मन ला मिलथों मैं थोड़ा देर के बाद। मोर बेटा ला हिचकी आथे, अगर वो सोही तो ओला सुला देथों, ओकर बाद मिलथों आप मन से, बने रहो वीडियो में। संगवारी हो, अभी शाम के बज के हवे 6:30 हो गए संगवारी हो, और मैं अभी बनात हावों सब्जी। मोर बेटा ला भी सुला दे हूँ और मैं सब्जी बनात संगवारी हो। संगवारी हो, बरबट्टी और आलू बनात हूँ। ते मोर एती तेल भी चढ़ गे हवे। मोर बेटा अभी सोइस हवे संगवारी हो। जीरा थोड़ा से डाल देथों। मोर जीरा के फोरन पसंद हे बहुत, जीरा और सरसों। संगवारी हो, मोर बेटा सोए हवे और देखो अभी टाइम का होत हे, 6:30 बजत हे। संगवारी हो, अभी बाबू ल देखत देखत सब्जी ल बनात, ओकर बाद बनाहूँ मैं हा रोटी। 6:30 बजे अभी, तो बने रहो भी। संगवारी हो, एती बनात हूँ मैं भात, अउ एती मोर सब्जी भी बनत हे। सब्जी चावल बस बनात हूँ संगवारी हो, काबर कि भात भी बचे हे थोड़ा से, अउ दाल भी। तो सब्जी बस बनात हूँ, चावल थोड़ा से बनात हूँ। ये रोटी बनाने वाला रहे हूँ, लेकिन ना रोटी हमन हा एकादशी के एक दिन पहली खाथन, मतलब जिस दिन एकादशी रहिथे ना, ओकर एक दिन पहली हमन चावल नहीं खान संगवारी हो। तो यही नाम से ना अभी रोटी बनाने वाला रहे हूँ, ओला मम्मी मना करिस हे, तो अभी चावल बस बनात हूँ मैं हा, अउ सब्जी। और मोर बेटा तो अभी सोएच हवे, 7 बजने वाला है। अब देखथों कितना टाइम उठी तो हा। गर्मी बहुत लगा संगवारी हो, ऊपर से हमर मन के कूलर भी खराब हो गए हे। आपके भैया दे हेवे बनाए बर, आज दोपहर में चलत चलत पता नहीं अचानक से मोटर खराब हो गए काय, तो बहुत जम से बजिस हे, तो वह खराब हो गया, पता नहीं बनही कि नहीं, दे बर गे हवे, छोड़ के आही। संगवारी हो, बन गे मोर खाना पीना। अभी 7 बजे हे और मोर बेटा अभी तक सोएच हे संगवारी हो, और मोर खाना वाना सब बन गे हवे। अबे उठी, तैयार वैयार करके सुलाहूँ। ए उठी, ओकर बाद फिर ओला थोड़ा से खिलाहूँ। तो बने रहो वीडियो में। और मोर वीडियो कैसे लगथे आप मन कमेंट करके जरूर से बताए करो संगवारी हो। संगवारी हो, देखो रात के नजारा महादेव घाट के, इतनी झूला उला भी लगे रहिथे, रोज के लगथे ना जी। खाना पीना जॉगिंग वाले मन बर। नदी के सामने ठंडा करना चाहिए, गरम गरम लगता है इधर। भारी गर्म है। संगवारी हो, तो आज के लिए बस इतना ही। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे।